ए 10 बज गे, बाई ह कइसे भात ला नी लावत हे रे? अकउहा भूख लगत हे। कब के कहत हँव मैं एक ठो स्कूटी ले दे जी कहिके, ओतेक दूर भात धर के खेत जाथँव, मोर गोड़ गोड़ ह पिरा जाथे। मोर तो बाते ल नइ सुना। जान गा, राजा मन के टिफिन पटकू ल अमरा दे गा। हव। काम बुता के बेरा म कोन फोन लगाथे? अरे आ ना वो बाई, कतका बेर आबे एती, अकउहा भूख लगत हे। अरे जल्दी आ। अउ लावत तो हँव, मोरे बर खिसियाथस, ओतेक दूर रेंगत जाहूँ त बेरा नइ लगही। एक ठो स्कूटी ले दे कथँव तेनो नइ लेवत हस। ए दे वो भौजी, तुँहर टिफिन अउ पटकू ल कति बर रखँव? ओही तीर खटिया ऊपर रख दे न दउआ। एहू भौजी भारी पचर्री हे यार, अपन ह घर म बइठे बइठे खावत हे, मोटावत हे, अउ एती बर हम घाम म सुखावत हन, अइसन म मरबे अब। ओतका दूर लावत हँव, मोर गोड़ हाथ ह पिराए लगिस, कंझट ए बर बिहाव, मोर ददा फोकट के मोर बिहाव कर दिस। अरे जल्दी फोन लगा ना राजा भाई, एती पेट ह भूख म सोकोर सोकोर करत हे। हव, लगात हँव। फोन ल नी उठावत हे। एक घाव लगा ना। अरे मैं नी लगाँव भाई, अउ मुही ल धमका देथे वो ह। चल बोहा मोला। ए दे जी भात। का साग लाए हस भौजी, भारी ममहावत हे। ए दे अम्मट म जिमी कांदा साग तो लाए रहेंव देवर बाबू। ले जी, मैं तोला अपन हाथ ले खवावत हँव। देखे उदित भौजी के मया ला। चुप बे, तोर भौजी अपन हाथ ले खवाहूँ कहत हे, मोर तो पेट ह एके कौर म भर जाही तइसे लगत हे। ले खवा, खवा। या एमा कहाँ भात हे अउ जिमी कांदा साग हे भौजी, सुक्खा गंजी भस ला धर के ले आए हस। अरे साला, तो अलगे फ्रॉड चल रहा है। ओ दोखा सेती तो आय, भात वाले गंजी के जगह म खाली गंजी रख दे रहिस हे, धरे रपटी म ही लेके आ गेंव जी। हत वो भाई, ले फेर जा। फेर जा? मैं नइ जावँव ओतेक।